तो मैं सोचे नहीं रहूँ कि आज मोला ऐसे काम मिली। तो संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़। मैं रोज की तरह नहा धो के ड्यूटी पर निकलता हूँ। तो फिर संगवारी हो, सबसे पहले स्टेशन पहुँचे के बाद स्टैंड में साइकिल ला जमा करे के बाद मैं चल देता हूँ स्टेशन। तो स्टेशन में जाता हूँ तो संगवारी हो, ट्रेन ह आने वाला रहिथे, आने वाला का रहिथे, पहुँच जाथे। तो मैं अपन संगी मन के संग में बैठ जाता हूँ ट्रेन में। फिर हा बिक बिक करत करत हमन पहुँचथन रायपुर। तो रायपुर पहुँचे के बाद संगवारी हो, एती लगे रहिथे एक्सीलेटर। तो एक्सीलेटर के मजा महूँ लुहूँ रे मोर भाई। फिर संगवारी हो, मैं पहुँचता हूँ ऑफिस। तो ऑफिस में जाए के बाद पता चलथे कि वाटर कूलर पहले जमाना हे बा। तो सब वाटर कूलर ला सब झन मिल के जमाए के बाद मोर बुकिंग हो रहिथे मुनमुन सर अउ वर्मा सर के संग में। तो हमर काम रहिथे ट्रांसफार्मर में लोड देना। तो संगवारी हो, अपन करा तो नहीं रहे एल्यूमिनियम पट्टी, तो हमन चल देथन ओला ऑफिस लाए बर। तो ऑफिस में घलो नहीं रहे, तो सर मन चल देथे ओला मार्केट से ले बर। तो संगवारी हो, ओती सर ला रहिथे चाय, तो मैं चाय के पियत तो सर मन आ जाथे, फिर ओकर मन के संग में आता हूँ वापस मैं ह, जिहाँ करना रहिथे हमन ला काम। तो संगवारी हो, फिर से काम हो जाथे अधूरा, काबर कि एक ठिक पट्टी हो जाथे छोटे। फिर ऐसे तैसे हो जाथे लंच के टाइम, तो मैं खाना खा बर आ रहिथों तो देखता हूँ कि एती बैठे रहिस उदय भैया। तो संगवारी हो, खाना वाना खा के बाद फिर से चल देथन हमन ह वही फील्ड ड्यूटी में, मतलब ट्रांसफार्मर में लोड देना। फिर ओकर बाद काम होथे कंप्लीट। फिर काम कंप्लीट होथे तहन संगवारी हो, ओती सर चालू करथे। चालू करे के बाद हमन वापस आथन ऑफिस। तैसे तैसे बज गे रहिसे 5। 5 बजे वक्त देखता हूँ कि एक ठिक ट्रेन खड़ी रहिसे, जो जाही तिल्दा। त हमन वो ट्रेन में बैठ जाथन, पीला गाड़ी जैसे गाड़ी में बैठ के अपन पहुँच जाथन तिल्दा। फिर का, स्टैंड से साइकिल ला निकाले के बाद मैं आ जाता हूँ घर डहार। फिर घर पहुँचे के बाद संगवारी, आज के ब्लॉग यहीं तक। जय जोहार, जय छत्तीसगढ़। मिलथन आप मन ला अगले ब्लॉग में।